नमस्कार प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। लगातार होली के गाना पवन सिंह के आवते रहता। अभी जस्ट पवन सिंह के एगो पोस्टर रिलीज भइल होली के, जौन एल्बम के नाम बा सलवारवा लाले लाल। ई गाना के गईले बड़न पवन सिंह और गायिका शिवानी सिंह। और राइटर के बात करी तो रोशन सिंह विश्वास जी ई गाना के लिखले बड़न। और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो प्रियांशु सिंह ई गाना में म्यूजिक दिले बड़न। और ई एल्बम में काम कैले बाड़ी क्यून शालिनी। और वीडियो डायरेक्टर के बात करी तो विभांशु तिवारी जी वीडियो डायरेक्टर बानी। और ई गाना काल 6:15 पर ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी पर ई गाना रिलीज हो जाई। तो भाई लोग पवन सिंह के जितना भी फैन बाड़ा लो, ये वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट और हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भाई लोग फिर कल मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।